ज्ञानदेव म्हणे तरलो, तरलो. हॅलो. आता उदरलो गुरुकृपेने. आवडा ज्ञानेश्वरी लकेवाळो ज्ञानेश्वर महाराज. हा. ऊ शेवटी कच. वा, वा, वा. आता उतरलो गुरु कृपे. हावनी. सद्गुरु बिना सापडेना सोय. धरावे पाय आधी आधी. करताणी ऊ पेलवो जको. वा, वा. देवाचे द्वारी उभे क्षणभरी. तेणे मुक्तीच्या साधविल्या. काई को? हाव. देवाचे द्वारी उभं क्षणभरी. तेणे मुक्तीच्या साधविल्या. एवढी संत के, 13 कोटी पाप कट जाय. भजन करे एक घडी रे मारो राम. करताणी साधू संतेर विचार छ. वा, वा, वा. तारो कोटी ती पाप कट जा, भजन करे एक घडी आरो. हा, हा. भजन करे एक घडी. हे, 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 खादो पीदो जको सेज फिट जावे. सवार करे रे आज कर लेवा. आज कर लेणो, एन पाच पाड देणो. आज कर लेणो, पाच पाड देणो. आज कर लेणो, ए पाच पाड देणो. ए रे माई धीर होटो हात करणो. होटो हात करणो, नी देना जगाणो. पण खुटत खुटत खुट जाय, भजन करे एक घडी गारो. हे, हे, हे. भजन करे एक घडी. ए, सवार करे रे, आज कर लेणो. ए, आज कर लेणो, एन पाच पाड देणो. ए रे माई धीर होटो हात करणो. ए होटो हात करणो, नी देना जगाणो. होटो हात करणो, नी देना जगाणो. होटो हात करणो, नी देना जगाणो. पण खुटत खुटत खुट जाय, भजन करे एक घडी गारो. हा, हा, हा. भजन करे एक घडी. हो. तारो कोटी ती पाप कट जावे. भजन करे एक घडी तारो. ए जलम मरण चुक जाय. भजन करे एक घडी. एकच घडी. आपणेन तो रातेर 12 वाजगे. हावनी, हावनी. 9 वाजे कने ती भजन बोल रे छा. हावनी, हावनी. 3 घंटा वेगे. वेगे, वेगे. 1 घंटा 60 मिनिट छ. हावनी. 1 मिनिट 60 सेकंद छ. छ, छ. पण ओ माईती घडी कुणस केरे छा? कुणस घडी छ? आपणेन घडीच कळी कोनी. कोनी, कोनी. हा, हा. आपणेन ऊच वात कळी कोनी. हा बा. देवाचे द्वारी उभं क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधविला. केज रे छा. केज रे छा. पण चार मुक्ती कत जैनूरेम छ? हा, हा. आदिलाबादेम छ? छेनी, छेनी. कत मळच? कत मळच तारे? चार मुक्ती म्हणजे एवढी संत के, तुझा आहे तुझ्यापाशी. तू जागा चुकलासी. परी तू जागा चुकलासी. वा, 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 वा. हा, स्नेहिताबाई, इंदू समिती 51 रुपया. तन्विताबाई, इंदू समिती सुद्धा 51 रुपया दिने, धन्यवाद. केज रे छा. हावनी, हावनी. केतू आरो छ, पण वसो रेतू कोनी आरो. जाडो आवाज कर बस. केतू आरोच नी तू? हाव. जसो रेतू कोनी आरो. वा, वा. चार मुक्ती म्हणजे काई? काई छ? सायुज्यता, हा, समीपता, वा, वा. सलोकता, वा, वा. सरूपता. बराबर. ये जैनूर, बुटनूर, आदिलाबाद, हैदराबाद, पाकिस्तान, इंडिया कती रेनी. ये रेती वे तो ये दहे देशेम, दहे. सलोकता मुक्ती म्हणजे मुंडेती आचो बोलेरो, मुंडेती आचो बोलेरो. स्वरूपता मुक्ती म्हणजे आखीती आचो देखो रो, आखीती आचो। देखे। अरे साई जोता मुक्ती म्हणजे नाकेती शुद्ध वात नाकेनी, समीपता मुक्ती म्हणजे वा, वा, वा। कानेती आचो सांभळे रो। हावनी, हावनी। ए मुंडीन सात छेद रच। वा, वा, वा। कतरा? सात। सात छेद रच मुंडीन। हावनी, हावनी। नाम कतरा? सात। छेद। जरा उंदूर टीम करो, सात नाम छ काई? सात छेद रच। हा। आखी नाक कतरा आहे गे? दी। कानन मुंडो? चार। नाम चार छ, सात छे। हा। छेद्र सात छ। हा। दी आखीर, हा। दी कानेर, हा। दी नाकेर, हा। एक मुंडेर। हा। छेद्र सात छ, हा। नाम चार छ न ये चार जागे चार मुक्ती साधन छ। ई मुंडी जर सांभाळली दे, वा, वा। ई मुंडी जर सांभाळली दे, हावनी। तो सारी गुंडी जागे पाव। बराबर। करतानी एक रेलेर गाडी माई हजारो पॅसेंजर रच। हावनी, हावनी। पण मुंडी जर पट्टा नजर छोडी, पुरे पॅसेंजर स्टेशनेम उतरच। हाव। पण वो रेलेर मुंडी जर पट्टा छोड दिनी, वा, वा, वा। पॅसेंजर जागे परती रड जाव, जागे परती रड। एवढी संत के सवार करेरो आज कर लेणो। हाव। आज कर लेणो ये ना? हा, पल घडीम कर लेणो। कबीरदास महाराज भी ऊज वात को। वा, वा। हा? हावनी। कल करने का आज कर, आज करे सो अभी। पल में समय चले जाएगा। आंग वेळ छेनी रे बाकी रे मनक्या, आंग वेळ छेनी रे बाकी। मातो फोड फोडन केरे छा। हावनी। रामराव बापू समाजे सारू भूको रेगो। रेगो, रेगो। आकड़ा आकड़ान को। हा, को। रामराव बापू आकड़ा आकड़ान को। वा, वा, वा। हा? हावनी। प्रेमसिंग महाराज आकड़ा आकड़ान को। अबे ताणी केरो छ। हा, अबे ताणी केरो छ। केतू केतू चलो जाय। ईश्वर सिंग बापू आता ताणी चलेगो। चलो गो। शिवचरण महाराज आता ताणी चलो गो। सूरदास बापू आता ताणी चलो गो। आतान चले गे, आकड़ा आकड़ान के, आकड़ा आकड़ान। तरी नरेंद्र महाराज आकड़ा आकड़ान केरो। तुकाराम महाराज अतरा आलडा कसे सारू? के सारू आलडायो? जगे सारू। समाजे सारू। ज्योतिराम बापू। समाजे सारू। प्रेमदास महाराज। समाजे सारू। हा? हावनी। आपण बी जे आब रात लोकेश महाराज आणि आपणेन आपण रात भरेती अतरा आलडा रे छा कसे सारू? पिसा सारू। फुकटेम आलडा रे छा काई? वो लोकू सारू ना आपण पिसा सारू काई? बस काई। कतराक दीची पेलेच कबूलो छो तम। अभिनायक अजय सिंग रेवा कोतापल्ली इंदूर समिती, 51 रुपया देन गे, धन्यवाद। वा, वा। वो लोकू सारू आलडा ना आपण जगे सारू। आपण वात कळरी कोनी इंदून। हा, हा। आपण वात कळरी कोनी। आपणेन संतेर वात कळरी कोनी। हा, हा। एक डाव काय वेगो? काई? हम कर्नाटक, भैया, कर्नाटक भजनेन जा रहे थे। हा। अब जना काई गाडी काळ कोनी रे। हा, हा। अब गाडीती आप फोर व्हीलर जागे झल्ले जा रे छा। हा। कर्नाटक जाय सारू, मन बीदर उतरे रे। हा। नांदेड गो आतेती। गो। बेंगलूर, वोतेती बेंगलूर गाडी, हम्पी एक्सप्रेस। हा। रातोणा लागी हम्पी एक्सप्रेस। वा, वा, वा। अब हम्पी एक्सप्रेसेम बेस गो म। हा। अन वो रेल म्हणजे काई, वोमा काई एक देशेर लोक रेनी। हा, हा। ओमा इंडियार बी रच। वा, बकम रच। पाकिस्तानी बी रच। चीनियर रच, इंग्लंड, यूपी, राजस्थान, गुजरात। का वो लोक रेनी काई रेलेम? कमाल छ बापू ता। हाव नी। म ओडी पाकिस्तान, अमेरिका कुछ ना, यूपी कच, इंग्लंड, हरियाणा। हरियाणा म्हणजे येर भाव देशच, वो आपण देशेर राष्ट्रच वो। ही वलट मूर्ती आईज वेकते। ही वलट मूर्तीच। आणि वर माई, ओ धोळे धोळे लटावाळी रच नी वो। तार मासीरी बेटी बेन बायलर पोटरी। गोरी। हा। आवडी आवडी। आवडी आवडी कोनी? वो बी र। हा। वात का केरे छा आपण? आपणेन आपण वात का समजरी कोनी भा? हावनी, हावनी। आणि वर माई वो फॉरेन कंट्री लोक र। हा, वो। आणि हम जसो दन निकळो, हा। वसो घरेर पाटी छोडे। बराबर, जारेर पाटी नसले खोडी। हानू कोनी र। हा। जारेर पाटी तमलीन बांधस। हमार आंध्रा हानू कोनी। पुरणेर पोळी। तमार आंध्राम? हा। पुरणेर पोळी। पुरणेर पोळी। कुरण करच पुरणेर पोळी कतो? कुकरन करत कमी मारा कोनी आता। अबे हमार देखन तम शिकेचो पुरणेर पोळी। तमार ओडी तो वो कडी, वरण, दाळेर पतोरणी, घ्या भात, आज म बाटी खादो, कराडीती काटी कुटी, अबे तो पेट गच लागरोच पलोटी माई। आठ चपाती खादो को तू? ता पेट आठ खावच काई? कोनी रे? हा। तमार तमनेनच कळू। तो मळे नी करे, बकळा बकळा खादो तू। पच वो बाटी छोडे हम। छोडे। बाटी छोडे तो बाटी। हा। पोळी बाटी। हाव। अब फॉरेन कंट्री जो गोरे गोरे लटावा। हाव ना। वो आता आणि हानू बाटी वटाई। वटाई। हानू वटान वलटो, सलटो, उच्च, हेट, विंदोड, वांदड, तोड, ताड कर री। नरकन, नरकन देख री। वात काई? हा। वन तेलुगु आयनी, हा, हा। मराठी आयनी, हा, हा। हिंदी आयनी, हा, हा। वो रट्टान इंग्लिश बोली। वा, वा। वन एकच इंग्लिश हा। हाव नी। आणि वो हातेम बाटी लिदी। लिदी। आणि एकच बार जोरेती बोली, "What is this?" बाप रे, मग what is this तो दिगोदरी तवा आया गाडी। वाटी दिस के ना, मग मन वाटो तर काहीतरी कू, हा। पण पोळी बाटीन इंग्लिशेम काई कच मन मालम छेनी। हा, हा। मग वोन के नाको, this is पोळी बाटी मको। बराबर। अब this is पोळी बाटी, वाटी दिस के ना, this is पोळी बाटी। बराबर। अब पोळी बाटीन इंग्लिशेम काई कच काई मालम। हा। अब वो दुसर वात पूछ्यू। हा। How me preparing make, preparing कतो यान कुकाई बनाए पूछरी म्हणू। हा। अरे बाप रे, मको म 10वी फेल वेताणी भजन बोलन बदरू थोडो मोटो वात, ई मन इंग्लिशेम पूछरी पोळी बाटी कुकाई बनाए। दकाने मळत का कृषी केंद्रेम। वोन बोलाय म, ए, माझी लेटर वरा मको तू। हा। हमन वराई कीधो है, इशारो कीधो कना होगी। जना ऊ के। म काई कूं, जना वोई के। बराबर छे। इशारित केलो म, येन कु बनाए पूछरी छी। हा। हा। ओन इंग्लिशेम बोलो म। वा वा। Take the गहू बोंडा। वा वा। म्हणजे गहूर आटोल। आटोल। Round the make. म्हणजे ओन गोलो गोलो कर। कर। आवो जान आडे गो म पुरणेन इंग्लिशेम काई कच पण मालम छेनी। हा, हा। पछ खंजरी काढो। हा। Coaching the my puran. यूं यूं करणे। Coaching the my puran. Coaching the my puran. यूं यूं। पछ अब ये बाई वो बाटी करतो देखो नी म। हा। पछ पुरण नाक देन करी नो। पछ ओन बोको म इविंग, इविंग, जॉइंटिंग। पर पोळी बनेंगी। इविंग, इविंग, जॉइंटिंग। अन ओन को अब ई वात यारी दे मन। पोळपाटेम इंग्लिशेम काई कच मन मालम छेनी। हा, पोळपाटे नाकिंग हनु के रो? हनु को कोनी one. In, on, पोळ, पाट मको। बराबर। अन ऊपर यासो बेलना। चुप नी तरी को। आई लाटिंग, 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 वेगी पोळी बाटी खाऊ कर माजरे डोळा कुदकुदन। अन वन विचारो एक हात करन। हा। अंडरस्टँड? हा। वो केना की दोई हातेती बेटर अंडरस्टँड कला। वा। मन इंग्लिश आयनी, वोन गोरमाटी आयनी, मार वो तो वोन कळगी, वोर वात हमनेन कळगी। हम आत्रा गणपती महाराज लायचा, आकळा आकळा बोलरेचा, 12 बजे डागळो ठालो कर दिने म्हणजे गोरमाटीन, गोरमाटीन भजन कळरो कोनी, भजन कळरो। इंग्लिश, राठोड। इंग्लिश एक नंबर खूप इंटरेस्टिंग, इंटरेस्टिंग। राठोड विजय सिंग, रेवा कोतापल्ली, ये हमारे नायक समिती 100 रुपया दिने गई, धन्यवाद। जाधव विलास नायक, रेवा कोतापल्ली, ये हमारे नायक साहेब समिती सुद्धा 101 रुपया दिने गई, धन्यवाद। पवार कृष्णा, इंदूर समिती सुद्धा 100 रुपया, पाचशे भरतीच काय? अच्छा, पाच मनक्याला। पवार गोकुळ नायक, इंदूर समिती सुद्धा 101 रुपया। ए याडीरो बेटा श्रीनिवास हमारी माता माऊली स्वर्गीय जागा अशी मळ करतानी इंदूर समिती सुद्धा 101 रुपया दिने गई, धन्यवाद करतानी। तारो कोटी पाप कट जाय। चार दन जीवनेरी आजोर माहोळी। आजोर माहोळी केरी खाणो कोनी गाळी। आजोर माहोळी केरी खाणो कोनी गाळी। आजोर माहोळी केरी खाणो कोनी गाळी। ए पत्नी रोही शिंगो पोरा खोपोळी। पोरा खोपोळी सतेरी वजा टाळी। सतेरी खोपोळी सतेरी वजा टाळी। सतेरी पोरा खोपोळी सतेरी वजा टाळी। धूमधामेती भवानी नसधारे रे भजन गावे गगनी चालो। अरे कोटी पाप कट जाय रे भजन गावे गगनी। हो। चार दन जीवनेरी। चारो कोटीती पाप कट जाय रे भजन करा रे एक घडी। ई लुकेचर भजन छेनी। ई आंध्राला नरेंद्र छ। नळा लगाय। नळा छेनी, कोटीर पाप छ। ध्यान देन सांभळ। करतानी संत के। येसाम किम नंतर फेरोची कधी जाईनी। गेलं। पण बराबर बोल। काईच भजन? एक तो स्तोत्रो सण बराबर येन आईनी। काई भजन काईच कतो पासे दे तू कतो? मन आईनी बाबा। करो जी बडा तू। कोटीती पाप कट जाय। आजी। भजन करे एक घडी। खादो पीदो जको सेज फिट जाव। भजन करे एक घडी। एक घडी कोनी, हा? एक घडी। बोलू काय बापू, आता घटी कचन बापू? हा? एक घटी। घटी कोनी, घडी, घडी। घडी, घडी। तू बेसनी पडा, केन बसार ना तू। कोनी, कोनी, बेसत, बेसत। हा। करतानी संत केत, हा। चार दन जीवनेरी। बरोबर। आचो रमा होळी। हा, राम। आचो रमा होळी केरी। होळी। खो मत गाळी। खो मत गाळी। हमनेन कळी वात। हम तो होळी मिना मासीर बेटी भेन रजेन भोजाई केर जोर कीदे। वा, वा, वा। ओन भांडेर जोर कीदे हम। हा? हम होळी म्हणजे गाळी समजे। हाव, हाव। हा? हाव नी। पण हमार संस्कृती छ। संस्कृती छ। वा, वा। जरा लोकेश बोलो। हाव नी। वीरेना सोनो पितळ तारो देस रे। वीरेना ऊंची हवेलीम रेस रे। ऊंची हवेलीम रेस रे। तार पेटेर भेद केनी मत केस रे। 650 माईती केनी मत देस रे। भजन पिसा सारू रेनी नी तू। हा, केरो छु म ना। हा? केरो। करतानी आपण वात ढेर खूप जुन छ। वा, वा, वा। खूप जुन छ, पण इतिहासेम लकाई कोनी। छेनी, छेनी। आज आपण हाव। केरी विरोध बोलरे कोनी, आंबेडकर तीन वात को। वा, वा। काई को? काई को? शिका। शिका। संघटित व्हा। संघटित व्हा। संघर्ष करा। संघर्ष करा। कतराक वर्ष वेगे एन को जे? अब लगभग पकडला तरी 100 एक वर्ष। आंबेडकर बापू आता वेडो कतीत लायर तर? पकडला केरो छु। कशान पकडला? 100 एक वर्ष। 100 बी छे, 80 वर्ष। वेगे 80। काय सर, 80 वर्ष। आंबेडकर को जेन 70-80 वर्ष। वेगे। अंदाजी, अंदाजी। हा। तीन वात कहू। को। शिका, संघटित व्हा, संघर्ष करा। बराबर। गोरमाटी कना को जणू वात कू छु म। बाप। होळी कनाती कररोच गोरमाटी? सालेर गणती छेनी। छेनी, छेनी। होळी कररोच सालेर गणती छेनी। केतु आईनी। होळी माई धुंड किदे। किदे। धुंडेम पाल ताणे। ताणे। पाले पर गेरे दंडा मारे हानो। आवडा आवडा दंडा र। अब तमार साम काई बोलू, हमार साम बोलू, बोलू छु म। हा। दंडा मारता मारता सारी वांदणा बोले, वांदणा शेवटी क। हा। चरी चरिया चंपा वेल, जुजु लेरा ल, मोटो बेटा नायकी करिये, दुसरो बेटा कारभार करिये, तिसरो बेटा गवा चराये, चौथो बेटा घोडो लुगाये, पाचवो बेटा रमण खाये, सहावो बेटा झोळीम रिये, सातवो छ सुपूती नार, गेरिया केरो हुयो तेवार। अन आत को डोकरा। शिकच शिकावच, शिके राज घडावच, शिक जेर साज पोळी, पोळी सोबत घियेर कचोळी। आली शान बेटा खाऊ कर। हम डोकरा को। चरीक चरिया चंपा लेर, जुजु लेरा लेवच, शिकच शिकावच, शिके राज घडावच। हा। आपणो डोकरा को। आपणो डोकरा को। आणि 80 वर्षेर आप केरेच। ये 80 वर्षे वाळे वात लके माई। शिका। संघटित व्हा। संघर्ष करा। संघर्ष करा। तुम्ही असं भजन करा। असा भजन करा। आणि असंच मरा। असा मरा। आणि आमचा फायदा करून टाका। अरे, हाव। आपण गोरमाटी इतिहास हानू जर थर जर देखे। बाप काही जुनो, जुनो, जुनो। परलो थर लाभेनी। हा, लाभेनी। कॅलेंडर कोण काढो? हा। Calendar, calendar. Gormati. कोण काढो कॅलेंडर? कोण काढो रामदा? येन मालम छेनी, आपल्याकडे फोडार करू छु, कमत। कमत। अरे, आपण कॅलेंडर माई जे केचा आपण जानेवारी, February, March, April, मे, जून, जुलै, August, September, October, November, December. कतरा महिना आहे गे? 12 महिना। 12 महिना। कॅलेंडर काढे सारू धरती परेर छवत्री जात एक जाग बेसरी ती। वदन मई वेतो होत। आपण ते एकलोच कोनी। पण धुंडे हा। कुण समाजेम लाभच? बाबा। कती लाभे कोनी। हा, हा। ये 12 महिना जर लाभे तो गोरमाटी समाजेम 12 गोत पवारे। वल्ली वल गोरमाटी। गोरमाटी। 12 गोत पवारे। पवारे। आणि ये सालेर माई हा। 52 हप्ता भराय, हप्ता। 52 हप्ता। 52 आठवडे आव सालेर। वा, वा, वा। ये भी मारवाडी, बामण, कोमट्या, हमारे एवढी राव, रेड्डी, सेम देखे कती लाभे कोनी। सेमी कोनी लाभे। ये लाभे वे तो फक्त गोरमाटी 52 पाडा वडत्यार। जाधव only one. Only one, 52 पाडा वडत्यार। वडत्यार लाभे। तू जाधव छेनी? एक सालेम नक्षत्र कतरा आवच? कतरा आवच? तू क तू, वरचा मत। मन तो मालमच छ। कोण विचार कतरा आवच? मत जाधव। मत, मत। एक सालेम नक्षत्र कतरा आवच? तू कुणसो भाईजी? तू? म तिसरे नंबरेर छु। तिसरे नंबरेर कोनी? हा? कुणस जात छ ता? राठोड। एक सालेम नक्षत्र कतरा आवच मको? राठोड ऐकते। 27। राठोड जात ऐकते। ओ, एक सालेम नक्षत्र कतरा आवच? 27। 27। एक कती कोनी लाभे, जर मळे बी हा। तो गोरमाटी समाजेम 27 पाडा भुक्यार। बराबर। हा? फक्त राठोडे कंती। ए राठोडे कंती। हा। अब सालेम ऋतु कतरा आवच को? कतरा आवच? अब मग 27 को तो एकांदी कनी? ऋतु, ऋतु। काय मालक शिकतो एकांदी कनी? आज कतरा खिसो 650 रुपया। पण तरी आवच नी 350, 350। कनी? हमार काई छे हो मा? તમારે કાંઈ છે? नालेवाळा 50। 300, 300 आपण। तू काळजी मत कर, एकांदी ऋतु कनी? ऋतु, ऋतु। छो। छो। उठन घर जो। कतरा आवच तू का नंबर 1? 9। आसो मारी ऊपरती। हानो कोनी केरो, ये केरो छ। 9 वच कर। अरे छोरू तू आवच एक सालेर माई। बराबर। ये कती जर लाभे कोनी, ये जर लाभते तो गोरमाटी समाज, तू राग करू नको। आमच्या समाजाला शिवाजी देऊ लागलं, आंबेडकर म्हणू लागलं, त्याचा विरोध नाही आमचा। अहो, रिसी करे नी। रिसी करे। वन मालम छ गोरमाटी साहेब किती। वन कोई छोडाई नी आता। आता काय करेनी हो? हमें म्हणते दिग्वेश्वर परपर। हा। असं सांगितलं होतं ना? हा। आता काय करेनी? आता ती एकलो छोड के तो घर जाईनी। ये छो गोत। हा। चव्हाणेर। बराबर। एके हप्तान सात दन। सात दन। अब हमार कतराई कचत है? हा। पण खरे सात। सातच। देख अब। हा। साल हनु सपडको भरा जायनी। बराबर। साल भराय सारू मिना लागच। लागच। मिना हनु भराय जायनी। भरायनी। मिना भराय सारू हप्ता लागच। हप्ता लागच। हप्ता हनु भरायनी। हा, हप्ता। हप्ता भराय सारू दन लागच। दन लागच, दन। बराबर। म्हणजे ये गोरमाटी, ये सृष्टी प्रिया सेती सर्वश्रेष्ठ जात गोरमाटी, गोरमाटी सेती उत्तम जर तो उबाण होत।